आप सभी सुज्ञानी श्रोताओं ने मुझ लालस चंडीदान चांचलवा भंवर री तरफ हूँ सादर अभिवादन। आज एक रचना आप हमें प्रस्तुत करूं। कविराजा बांकीदास जी, महाकवि बांकीदास जी आसिया, वां एक रचना कही थलवट बत्तीसी। उणे मांयने वां थलवट री काट करी, थळी री काट करी, एक तरीके हूँ कह सको थळी रा भूंडा। हालांकि कविराज साहब खुद कोई गोड़वाड़ रा निवासी नी हा, पचपदरा पट्टी में ही वांरो गांव हो, पण वांरो जको रेवण रो राजसी वैभव हो, महाराजा मानसिंह जी रे उठे कुर्ब, कायदा, अधिकार, तो उण हिसाब हूँ वांने वा थळी भी भूंडी लागी और वां एक थलवट बत्तीसी कही, 32 दूहा। और इण रचना रे उत्तर रे मांयने पाछा डिंगल रा महाकवि डॉक्टर शक्तिदान जी कविया, श्रद्धेय गुरुवर, खुद थळी रा निवासी, वांने आ चीज थोड़ी अटपटी लागी। केवे गोत री गाल तो बै ने ही भूंडी लागे। और वां इण थलवट बत्तीसी जकी बांकीदास जी आसिया री कयोड़ी, उणरो पाछो उत्तर दियो हर दूहे रो। जिण दूहे रे मांयने कविराजा काट करी थळी री, और पाछो कविया साहब जस करियो। ओ वीडियो थोड़ो ज्यादा लंबो हो सके, हो सके मैं दो या तीन पार्ट में बणाऊं, पण इणरो पहलड़ो पार्ट थलवट बत्तीसी रो आपरे हामी सादर प्रस्तुत है। एक दूहो जिणे मांयने कविराज साहब बांकीदास जी थळी री काट, पाछो कविया साहब रो उत्तर। तो पहलड़ो दूहो है कि गांधी जेतन संचरे नहीं बजाजां हट, अरे सभा नहीं कवि पिंडतां बुरो देश थलवट। साधारण अर्थ है कि जठे गांधी वे अंतर बेचणियो वो ही नी आवे, नी कोई बाजारां है और कोई कवियां री सभा नी पिंडतां री, और थलवट देश बुरो है। अब देखो आप कविया साहब पाछो कांई इणरो सरस सजोरो और सांगो पांग उत्तर दियो कि सौरभ धोरां रेत सज हिये हेत री हट, अरे गूंजे डिंगल गीतड़ा वाह देश थलवट। पाछो कह्यो बांकीदास जी कि जठे भट्टी सूं फूल मद काढ़े नहीं कलाळ, अरे जठे अंतर न चोपड़न न फूलों री माळ। अंतर ही कोनी, भट्टियों मूं थारे दारू की नी निकले। पाछो उत्तर दियो कविया साहब कि भट्टियों बैठा या भट्टा, कितनी बढ़िया सुंदर पंक्ति है कि भट्टियों है जको भट्टा बैवाण दिया मिनखों रा। भट्टियों बैठा या भट्टा, अरे होई गयो विकल हजूर, इण सारू रहियो अटल दारू सूं थळ दूर। पाछो कह्यो कि जेत बसे भूतों जिसार मानव बिना मुआ, ढोल ढमंके नीसरे पाणी अंध कुआं। कविया साहब पाछो उत्तर दियो कि थळ रा वासी थेट सूं, अरे हरि उपासी होय, अष्ट पौर तन ऊपरे कष्ट गिणे नहीं कोय। बांकीदास जी कह्यो कि जठे पुराण न संचरे उरते जाड अभंग, अरे विमल हुवे किण विध बसन साबू जल नहीं संग। जणो कविया साहब उत्तर दियो कि पोथी पढ़ियां पिंड सूं र जड़ता मिटे न जोय, साबू कपड़ा साफ हुवे हियो न काबू होय। पाछो बांकीदास जी कह्यो एक कि जठे कढीजे कोहरों जल मोड़ा अठ जाम, अर थळ मोड़ा लाघे परही मोड़ा आवे गाम। उत्तर दियो कविया साहब के पाणी ऊंडा पीवणा राखे पाणी रेस, अर विकट पंथ आगे बढ़ण दे शिक्षा थळ देश। आगे बांकीदास जी और कह्यो कि नर भूखा तर झंकरां र धोरां धूड़ उड़ंत, अळगा अळगा गामड़ा जठे म जाजे कंत। डॉक्टर शक्तिदान जी ने उत्तर दियो कि नर तो भूखा नेहरा, अर तर निरोग धर तेज, इण थळवट सूं हे अली थूं हरदम कीजे हेज। पछे कह्यो बांकीदास जी कि नीर प्रगळ तर छाह न, अर आवे लुओं लपट, नोज दिखावे नारायण उनाळे थळवट। इणरो पाछो कविया साहब उत्तर दियो कि नीर नरों में निरखणो तपिया स्रोवन तोर, अर बणे तपोवन ज्यूं विमल आ उनाळे थळ और। आगे कह्यो पाछो बांकीदास जी कि होळी दिवाळी बिनों र गेहूं गुड़ गळ थोम, अवर दिनों न बापरे रंक किया हे राम। के गेहूं है जका होळी दिवाळी ज बापरे। तो कविया साहब कह्यो कि गेहूं गुड़ मीठा गिणो और मीठो सबसूं मन, छाछ बाजरी है छती म्हारे रंकों हाथ रतन। बांकीदास जी कह्यो कि पणघट मिटे न कोहरों और भाद्रवड़ा रे मास, जिण घर पालर जुड़ण री उनाळे की आस। कविया साहब उत्तर दियो कि भादरवे कोहर भलो और पणघट रो that pack, parlour तालर पूरणो उनाळे हरि एक। बांकीदास जी कह्यो कि नदी सरोवर जेत न गिर निर्झर पात, कीजे थळवट री किसूं बरसाळे ही बात। कविया साहब उत्तर दियो कि नाडा भरिया नीर सूं बन हरिया सज वेश, अर बरसाळे नदियों बहे दूध दही थळ देश। पाछो आगे बांकीदास जी कह्यो कि जीकारे बिन बोलणो अर सिनान बिन अंग, मार्ग शीतल छाह बिन बिनो धोळ हर ध्रंग। इणरो उत्तर दियो कवि साहब कि तूंकारो कवि ज्यूं तजे अर उर अपणायत आण, प्रीत छाह पड़वा प्रघळ जका रीत थळ जाण। पछे कह्यो बांकीदास जी के पीवे वारी बांध प्रज अर ऊंडा खारा अंब, जेत मिले न बंब जळ, मरो भला ही बंब। कवि साहब पूरो इणरो उत्तर दियो सटीक कि खारे समदां में खरार निपजे मोती नेठ, प्रज कुए वारी प्रगट थळवट रो गुण थेठ। पाछी काट करी बांकीदास जी के सांस पिए पीणा सर्प अर जवा रुधिर पी जाय, पाणी खारो पीण ने की जण प्यास बुझाय। जणो कविया साहब कह्यो कि जळ खारे सर्पों जवां अर डारण नहीं डरंत, वसुधा भोगे वीर वेर कुळ में नाम करंत। जका डरपोक वे, वे कांई जमी भोगे। आगे कह्यो पाछो बांकीदास जी के पो फाटों चाले पही सिर आयो किरणाळ, अर नीठ गांव पहुंचे कदे अर धोरों हंदे ढाळ। धोरों री काट। कविया साहब पाछो इणो बड़ो बढ़िया उत्तर दियो। धवळा कंवळा धोरिया अर करे मोरिया केळ, पंथी बिलमीजे परो अर मन कुदरत सूं मेळ। आगे पाछो कह्यो बांकीदास जी के सपने ही उण देसड़े श्रवण रसण सुख कान, नर न सुणे खावे नहीं पिकवाणी पकवान। जणो कह्यो पकवान म्हारे तो मोनो ही कोनी, कांई वे पकवान। कविया साहब कह्यो, अरे कोयल कंठी कामणी खींच रंधे कर खांत, अरे कंठ अरोगे कोड सूं भोगे सुख इण भांत। पछे कह्यो बांकीदास जी कि पंथी मार्ग पांतरे हिया फूट होय हार, जंबक हू हू रव करे अर सूनी माळ मंझार। पाछो कविया साहब उत्तर दियो कि हिया फूट हारू हुए अर जंबक डरण अजोध, सूनी माळा संचरे आंटीली थळ ओध। पाछो कह्यो कि न जाणे दारू नशो अर सांधों तणी सुवास, अर जळ तिरणो जाणे नहीं बसिया थळवट बास। डॉक्टर शक्तिदान जी साहब कविया इणो उत्तर दियो कि दारू अंतर दपट सूं आ थळवट आगी थेट, जळ तिरणो की जाणणो भव तिरणो हरि भेट। उण बाद में बांकीदास जी कह्यो कि थळवट मों जळ कीन थित से जे सह लोक जड़ंग, अरे बरसाळे ढोणी बसे अरे सूना गांव भड़ंग। हूना हूना गांवड़ा है, ढोणियों में रेवे। डॉक्टर शक्तिदास जी कविया कह्यो कि थित में चित्त उलझ्यो थको, शहरों मंझ संताप, बरसाळे ढोणी बसे प्राणी पुने प्रताप। कोई पहले प्रताप हूँ ढोणी मिले, बीजो एड़ी ढोणियों सकून देवण वाली कठे। पछे कह्यो बांकीदास जी के उमंग जवाई आवियों के दिवाली रात, थळियों घर दीवो हुए वसुधा जाहर बात। अंधारो ही रेवे के दियो ही कोई जवाई आवे जण करे। कविया साहब कह्यो, केवल चांदणे हूँ कई नी वे भाई, के धवळे दिन दीवा धुबे अर उठे घणो अंधार, दीवो थळवट देस रो अर म्हारो सदा करण सत्कार। पाछो एक दूहो कह्यो बांकीदास जी के थळ हंदो पूठी रखो एवड़ जाणे आथ, सुतर सजाई करण रो हुनर ज्यांरे हाथ। पाछो उत्तर दियो के रखी पूठ बित राखणा अर एवड़ टोळा ऊंट, अर थळियों में रळियों थई क्रीत बधी चौकूंट। बांकीदास जी कह्यो कि नकूं भरोसे भाग रे, नकूं भरोसे राम, अरे सदा भरोसे सुगन रे, करे है थळिया काम। ये सुगन मानणिया है और कन कई है। उत्तर दियो पाछो कि भाग भरोसे सब भुयण, अरे राम भरोसे रट, सुगन शास्त्र है सही, अर बधताई थळवट। पाछो आगे कह्यो बांकीदास जी, फोगां वन फूले फळे रे, कुंभट खेजड़ कैर, थळवासी राजी थिये रे, सुख पावे बन सैर। ए कैर कुमटियां राजी है। उत्तर दियो डॉक्टर कविया साहब के सांगां कुमट सांगरी रे, काचर फळियां कैर, हद बूठां रळियां हुवे रे, लागे थळियां लैर। पछे कह्यो बांकीदास जी के पहरण मेला पंगरण, अर सुचिता सूं 100 कोस, पाणी आवे दीवड़ां र होकां चंबड़ पोस। पाछो उत्तर दियो, की वे मेला कापड़ां, सुचिता मन संतोष, थळिया जीवे थाट सूं, पीवे चंबड़ पोस। बांकीदास जी कह्यो कि कांधे ऊपर कांबळो र लाठी कर में लेह, एवड़ चारण जाय सह, दीवड़ छाछ भरे। खाखरे मांय दीवड़ के घालियोड़े ने एवड़ चारो थे। इणो बढ़िया पाछो उत्तर दियो कि खाख दीवड़ अर कांबळ खवे, अर लियां हाथ में लठ, अलगूंजां वाळा अलल थित ग्वाळा थळवट। पछे कह्यो बांकीदास जी कि जळ मतीर इमरत जठे र मोने मेधा मंद, होठों सूं पिए हरख कैर कुसुम मकरंद। उत्तर पाछो के कैर कुसुम मकरंद कण, अर रखे निरोग शरीर, अर दीठा थळवट देश में म्हारे मीठा घणा मतीर। पछे कह्यो के काळिंगां तूसां कुळी, अर हूंचा हूंत जियंत, उमर दिन ओछा करण, ए पंगी राब पियंत। थळ में राब घणी होती, आज भी वे। पाछो कह्यो कविया साहब, काळ बरस तूसां कुळी, अर उदर भरंत उकाब, पण घर में आवे पही तो रोंगड़ पावे राब। बांकीदास जी कह्यो कि साळ ठिकाणे झूंपड़ा, अर भींत ठिकाणे बाड़, अर बाड़ी एवज फोग बन लिखिया जकां लिलाड़। उत्तर के झुके कोट जिण झूंपड़ा, अर बाड़ी बना बिकट, फाटक ज्यां फळ सो फबे वा धरती थळवट। पाछो कह्यो बांकीदास जी कि थळवासी भटके थळां, अर बिच सतसंग वसैन, अर नह धोवे मुख नीर सूं र दांतण दंत घसैन। पाछो कविया साहब उत्तर दियो कि ऋषियां ज्यूं वन में रहे, अर सदा जठे सतसंग, थळ निर्मळ अंतस थयो, रुचे नहीं बहिरंग। पांच चार और है। बांकीदास जी कह्यो काट करण थळी रो कि तर तुक तुक हुद हुद चांच तिम, अर जके लगाड़े दंत, बिकळ हुवे जळ वासते र चातक ज्यूं बिलखंत। तर तर हुद हुद चांच तिम, जके लगाड़े दंत, बिकळ हुवे जळ वासते र चातक ज्यूं बिलपंत, पाणी रे बिना। कविया साहब कह्यो कि चातक स्वाति जळ चहे, अर त्यों थळ चहे सुतंत, क्रोध झपट्टा रण करे, र दुश्मन खट्टा दंत। पाछो कह्यो बांकीदास जी कि ओठा हळ घर आकरा र ओठां दूध पियंत, अर सदा शोक दुख में रहे र मुख में पीळा दंत। कविया साहब कह्यो, इणो उत्तर दियो कि ओठा हळ धीणा अपल घी दूधां री घोख, अर शोक दुख क्यों वे सदा थळी मोय घण थोक। पछे कह्यो लास्ट में कि बधिया केस कुवास वप जंगळ थळ नर जोय, भूत चाण चित भेज के लखे विदेशी लोय। जण पछे कविया साहब उत्तर दियो कि केसां वेसां कारणे हंसे विदेशी हीण, छिदर उदंगळ पाप छळ ओ थळ गिणे अलीण। लास्ट में एक दूहो परम आदरणीय गुरुदेव इणो सार काढ़ ने कह्यो कि बंक कवि मन बंक सूं र कीनी थळ री काट, सगत कवि घण स्नेह सूं बखाणी थळवाट। बंक कवि मन बंक सूं कीनी थळ री काट, सगत कवि घण स्नेह सूं बखाणी थळवाट। धन्यवाद।